में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। हे देवजी देखी ना कादोनी गाजर मजूर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। धराइबू तो हम देखें। बिना ताम ते धर से भरी नत नितली भैंस दुही त सैनिटाइजर लगाते दुही। बिना दाबी लगाते धर से भरी मत नितनी थोथुन मत न तो उठा ले दाई। जो भी धराई न मिला के दादा वो सब पीटोन में धइले बे। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहो। सरकार का निर्देश का पालन करो। दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो, गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सोटे न देता केहू के लगे सबके जहू आइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। सैया पवन से मिलती मन करे मोरा। इहे बनल बाटे रोड़ा ए देवर जी। इहे बनल बाटे रोड़ा। कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी भैया आ जाई है धाली हम करा भौजी। लास्ट पर आउ लगाओ तो উড়ি বাবা কোভিড-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ির থাকুন না হলে গন্ডগোল হয়ে যাবে। নিজেকে সাফ রাখুন। এইখানে বিনা কাম के ना আসবো नहीं तो पुलिस धसबो। थोथुन मत न तो उठा ले दाई। एही से लागे कनक सरिया तो बज गइले बा। इसी सितम